हुजूर फरमायो मां के टे शयूं प्यारियूं मुंहिंजे आका फरमायो मां मोहम्मद करीम के खुशबू सां मोहब्बत आ चओ सुभान अल्लाह ॾाढा ॻाल्हायो मुंहिंजे साईं फरमायो मां मोहम्मद करीम के पंहिंजूं घर वारियूं प्यारियूं आहिनि सैयद कायनात फरमायो निमाज़ मां मोहम्मद करीम जे अखियुनि जो ठार सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु थी बीठो चई सदक़त या रसूल अल्लाह सब चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जा हबीब तव्हां सच ॻाल्हायो तव्हां सच पर मां अबू बकर के भी टे शयूं ॾाढियूं प्यारियूं आहिनि इजाज़त हुजे त मां बि अर्ज़ कयां मुंहिंजे आका मदनी फरमायो अबू बकर ॿुधाए तोखे कहिड़ियूं शयूं प्यारियूं आहिनि सिद्दीक़ अकबर फरमायो मुंहिंजा साईं अखियूं मुंहिंजूं हुजनि पर चहिरो पाक तव्हांजो हुजे तोखे डिश प्यारी आ तोखे टीवी जी स्क्रीन प्यारी आ तोखे सिनेमा जो हाल ॾाढो प्यारो आ पर अबू बकर थो चए मांखे मोहम्मद करीम जो चेहरो ॾाढो प्यारो आ सब चओ सुभान अल्लाह सिद्दीक़ अकबर फरमायो साईं पहिरीं शइ आ प्यारी आ अखियूं मुंहिंजूं हुजनि चेहरो पाक तव्हांजो हुजे दिल सां चओ सुभान अल्लाह तव्हां घेरटनि में हो त मां दुआ घुरायां बस बाक़ी 2-3 मिनट आहिनि मां इंशाअल्लाह वाइस पूरो थो कयां मां ॾिसां थो तव्हां सभु ओबासिन में हो बाक़ी तव्हांजो शिद्दत सां एहसास आहे मां पाण बि बीमार आहियां इन करे वधीक वक़्तु वठणु कोन थो चाहियां पर दिलि सां ॻाल्हायो हज़रत अबू बकर साईं फरमायो साईं पहिरीं शइ आहे प्यारी आहे अखियूं मुंहिंजूं हुजनि चेहरो पाक तव्हांजो हुजे ॿी शइ आहे प्यारी आहे मां कमाईंदो वञा साईं तव्हां ख़र्चींदा वञो माल मुंहिंजो हुजे हथ तव्हांजा हुजनि साईं टी शइ आहे प्यारी आहे आयशा न्याणी त मां अबू बकर जी हुजे पर राणी तव्हांजी हुजे जनाब उमर उथी बीठो चई सदक़त या अबा बकरिन अबू बकर मुंहिंजे साईं त सच चयो पर तूं बि सच चयो आका ॾे नज़र करे चए थो क़िबला मूंखे बि टे शयूं ॾाढियूं प्यारियूं आहिनि इजाज़त ॾियो त मां बि अर्ज़ कयां मुंहिंजे मिठे मदनी फरमायो उमर बयान कर तोखे कहिड़ियूं टे शयूं प्यारियूं आहिनि जनाब फारूक आज़म फरमायो मुंहिंजा साईं अल अम्रु बिल मारूफ पहिरीं शइ आहे प्यारी आहे त मां माण्हुनि खे नेकिन जो हुकुम कयां ॿी शइ कहिड़ी प्यारी थी उमर जी वन्नहयु अनिल मुनकर मां माण्हुनि खे बुराइनि खां रोकियां उमर टी शइ कहिड़ी प्यारी थी चीज़ें वस्तौबुल ख़ल्क़ चटिन हल कपिड़ा मां उमर खे ॾाढा प्यारा आहिनि जनाब उस्मान उथी बीठो जी सदक़त या उमर उमर मुंहिंजे मिठे महबूब मदनी त सच चयो अबू बकर त सच चयो पर तूं बि सच चयो सोणे अरबी ॾे नज़र करे जनाब उस्मान थो चए क़िबला मूंखे बि टे शयूं ॾाढियूं प्यारियूं आहिनि इजाज़त ॾियो त मां बि अर्ज़ कयां मिठे मदनी इजाज़त ॾिनी हज़रत उस्मान ज़िन्नूरैन फरमायो क़िबला मूंखे पहिरीं शइ आहे प्यारी आहे त मां उघाड़नि खे कपिड़ा पारायां चई मूंखे ॿी शइ आहे प्यारी आहे मां बुखायलनि खे मानी खारायां चई मूंखे टी शइ आहे प्यारी आहे तिलावतुल क़ुरआन सही तलवारुनि जो मींहुं वसे सही नेज़नि जो मींहुं वसे सही तीरनि जो मींहुं वसे पर मां तुंहिंजे क़ुरान जी तिलावत कयां जनाब अली जे मुर्तज़ा उथी बीठो जी सदक़त या उस्मान उस्मान मुंहिंजे सुहिणे अरबी त सच चयो अबू बकर त सच चयो उमर त सच चयो पर तूं बि सच चयो सुहिणे अरबी ॾे तके करे जनाब अली जे मुर्तज़ा अर्ज़ थो करे क़िबला मूंखे बि टे शयूं प्यारियूं आहिनि इजाज़त ॾियो त मां बि अर्ज़ कयां मुंहिंजे साईं फरमायो अली बयान कर तोखे कहिड़ियूं शयूं प्यारियूं आहिनि जी साईं पहिरीं शइ त मां महिमाननि जी ख़िदमत कयां मां वटि महिमान ईंदो आहे त मुंहिंजो हियां ठरी पवंदो आहे पहिरीं शइ आहे प्यारी आहे त मां महिमाननि जी ख़िदमत कयां ॿी शइ आहे प्यारी आहे साईं गर्मीअ जी मौसम हुजे डिघो ॾिहाड़ो हुजे चोट हुजे गलो सुको पियो हुजे पर मां अलीअ खे रोज़ो हुजे
साईं ड्रिगेडी वारो रोज़ो सख्त गर्मी वारो रोज़ो मां अलीअ खे ॾाढो मज़ो ॾींदो आहे। साईं पहिरीं शइ इहा प्यारी आहे त मां महिमाननि जी ख़िदमत कयां, ॿी शइ इहा प्यारी आहे त मां गर्मी जे ड्रिगनि ॾियण में रोज़ो रखां, ऐं टी शइ इहा प्यारी आहे तलवार मुंहिंजी हुजे ऐं गर्दन तव्हांजे दुश्मन जी हुजे। मां तव्हांजे दुश्मननि जे गिचनि जो लाबारो कंदो वतां, मां अलीअ खे ॾाढो मज़ो ईंदो आहे। जनाब जिब्रील आयो जी सोना अरबी तव्हां त सच चयो, पर अबू बकर बि सच चयो, पर उमर बि सच चयो, पर उस्मान बि सच चयो, पर अली बि सच चयो। मिठा मदनी मां जिब्रील खे बि टे शयूं ॾाढियूं प्यारियूं आहिनि। मोकल हुजे त मां बि इन कचहरीअ में शामिल थियां। सोने अरबी फरमायो जिब्रील तोखे कहिड़ियूं शयूं प्यारियूं आहिनि? जनाब जिब्रील फरमायो साईं तव्हांजे ख़िदमत में हर हर अचां, मां जिब्रील खे ॾाढो मज़ो ईंदो आहे। जिब्रील ॿी कहिड़ी शइ प्यारी थी साईं? जंहिंजो रस्तो गुम थी वञे मां उनखे रस्तो ॾेखारियां, मूंखे ॾाढो सुकून ऐं सुरूर मिलंदो आहे। जिब्रील टी शइ कहिड़ी प्यारी थी जी साईं? जंहिंखे ॿार तमामु घणो हुजे मां खणायूं हलांसि, साईं मूंखे ॾाढो मज़ो ईंदो आहे। जिब्रील वियो झट में वरी मोटी आयो जी मिठा मदनी मूंखे अल्लाह मोकिलियो आहे त मां अल्लाह खे बि पंहिंजे बाननि जूं टे शयूं ॾाढियूं प्यारियूं आहिनि। जनाब मदनी फरमायो जिब्रील मुझे अल्लाह के बाननि जूं कहिड़ियूं शयूं प्यारियूं आहिनि? जनाब जिब्रील ॿुधायो साईं अल्लाह साईं तो फरमाए ज़िक्र कंदड़ ज़बान मां अल्लाह खे ॾाढी वणंदी आहे। ज़िक्र कंदड़ ज़बान मां अल्लाह खे ॾाढी वणंदी आहे। शुक्र कंदड़ दिल मां अल्लाह खे ॾाढी वणंदी आहे। मुसीबतुनि खे बर्दाश्त करण वारो बदन बि मां अल्लाह खे ॾाढो वणंदो आहे। दुआ करता अल्लाह हक़ को सदाकत जो मतवालो बनाए, अल्लाह कुरान ऐं सुन्नत जो शेदाई बनाए। अल्लाह असां तव्हां सभिनी खे पंहिंजे महबूब जे सुन्नत जे तरीक़े जे मुताबिक़ ज़िंदगियुनि जे गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फरमाए। मां कुरान पढ़ियो अथमि, अल्लाह से फरमायो